सिंध जी बहितरीन शाइरा भेण शमीम सुमरो जी ख़ूबसूरत गज़ल तव्हां सभिनी जे नाम। कंहिं हौसलो ॾिनो पोइ लिखणु शुरू कयमि, रुकिजी विया हा पेरड़ा हलणु शुरू कयमि। लुड़कनि में ज़िंदगी सॼी लोढ़े छॾी हुयमि, कोई सहारो जे थियो त खिलणु शुरू कयमि। ऊंधा हिन समाज में मारे रही हुई, थी घुर्ज रोशनीअ जी जलणु शुरू कयमि। दिलि जी ज़मीन खे जॾहिं बि ख़ुश्क मुंहुं ॾिठो, बादल बणाए पाण खे वसणु शुरू कयमि। मायूस शमीम कयो ज़िंदगी हुयो, कंहिं जे अची जीआरियो त जीअणु शुरू कयमि। बहितरीन गज़ल भेण शमीम सुमरो जी ऐं आवाज़ हो रुखसाना अली जो।